नमस्कार, हमारा नाम नेहा हर व भोजपुरिया चस्का देख रहा बानी। आज के वीडियो में हम रउआ के बताएब एगो ऐसन हीरोइन के बारे में जे कबो बैकग्राउंड में डांसर रहली और आज के बेरा में उस सबके दिल में राज करेली और भोजपुरी के टॉप एक्ट्रेस में जानल जाली। जी हाँ, हम बात कर रहा बानी काजल राघवानी के बारे में। बता दी एगो समय रहे कि काजल राघवानी बैकग्राउंड डांसर रहली और आजू के बेरा में भोजपुरी फिल्मन की जान बन गई बाड़ी। बॉलीवुड होके या साउथ फिल्म इंडस्ट्री, टीवी होके या भोजपुरी सिनेमा, एहिजा हर आदमी के पहुंचल नामुमकिन बा और एगो बैकग्राउंड डांसर खातिर तो यहाँ तक पहुंचल नामुमकिन ही बा। बता दी काजल राघवानी 2011 में भोजपुरी सिनेमा में उतरली। बाकिर काजल राघवानी के खातिर अभिनय कईल कोनो नया बात ना रहे, काहे कि ये अभिनेत्री 11 साल की उम्र में एगो मराठी फिल्म में काम कर चुकल रही। बता दी कि फिल्म जगत में आवे से पहले काजल एगो बैकग्राउंड डांसर रहली, काहे कि वहाँ के डांस के बहुत शौक रहे और वहाँ के 9 साल की उम्र में डांस ग्रुप ज्वाइन कर लेली। बता दी यहाँ की हाइट कम रहे, ऐसे वहाँ के डांस करे समय काफ़ी पीछे खड़ा होके के पड़त रहे। काजल 5 साल तक ले डांसर के तौर पर काम कैली। वहाँ के उम्मीद ना रहे कि वो कबो भोजपुरी में काम करिहन, एगो हीरोइन बन पाई। वहाँ के एगो साक्षात्कार में बता रहल बाड़ी कि हम भोजपुरी में काम करे के कबो ना सोचले रहनी। अभी सवाल ये बा कि आखिर काजल राघवानी भोजपुरी में कैसे काम करे लगली। असल में काजल एगो गुजराती फिल्म के शूटिंग खातिर मुंबई गई रहली। ए दौरान उनकर मुलाकात निर्देशक अजय ओझा से भइल। एकरा बाद ही काजल राघवानी भोजपुरी के ओरी रुख कर लेली। काजल अपना भोजपुरी के शुरुआत अजय ओझा के भोजपुरी फिल्म सुगना से कैली। एकरा बाद वो मेहंदी लगा के रखना, हुकूमत, संघर्ष, दबंग, आशिक, कुली नंबर 1 जैसन फिल्मन में काम कैली और वहाँ के हर फिल्म सगरे हिट भइल। 13 साल के करियर में काजल भोजपुरी के दिग्गज सितारन के साथ काम कैली। इस सूची में पवन सिंह, खेसारी लाल यादव से लेके दिनेश लाल निरहुआ तक के नाम शामिल बा। अभिनेत्री काजल के नाम भोजपुरी के टॉप और सबसे बेसी पैसा पाए वाली अभिनेत्रियन में भी गिनल जाला। आज ये अभिनेत्री के पास खुद के घर बा, लग्जरी कार के मालिक हई। मीडिया रिपोर्ट्स के मुताबिक काजल के संपत्ति 16 करोड़ रुपया बा। पारी के सफर सच में प्रेरणादायक बा। एगो बैकग्राउंड डांसर से लेके भोजपुरी सिनेमा के टॉप अभिनेत्री बने तक के उनका संघर्ष और मेहनत की कहानी हम सबके लिए एगो उदाहरण बा। आज काजल न सिर्फ अपना अभिनय से लोगन के दिल में राज करेली, बल्कि उनकर सफलता से साबित होला कि अगर रउआ कुछ चाहेम तो हर मंजिल आसान हो जाला।